IMF पारां पाकिस्तान लाइ $1.5 अरब किस्त जी मंज़ूरी जो इम्कान। IMF जे एग्ज़ीक्यूटिव बोर्ड जो इजलास अॼु थींदो। स्टैंड बाय अरेंजमेंट तहत पाकिस्तान लाइ $1 अरब $10 करोड़ जी आख़िरी किस्त जारी कई वेंदी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जी रियाज़ में IMF जे मैनेजिंग डायरेक्टर सां मुलाक़ात। हिक ॿिए कर्ज़ प्रोग्राम ते ख़्यालनि जी ॾेवट। शहबाज शरीफ़ पारां क्रिस्टलिना जॉर्जिवा खे पाकिस्तान जे दौरे जी दावत। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जी सऊदी वलीअहद मोहम्मद बिन सलमान जे गाला डिनर में शिरकत। आलमी इक़्तिसादी फोरम जे ख़ासि इजलास जी कामयाबी ते सऊदी क़यादत खे वाधायूं। मुलाक़ात दौरान इलाइक़ाई सूरतहाल ऐं ग़ज़ा जे बहरान ते ख़्यालनि जी ॾेवट कई वई। शहबाज शरीफ़ शहज़ादा मोहम्मद बिन सलमान खे जल्द पाकिस्तान जो सरकारी दौरो करण जी दावत पिणु ॾिनी। क़ौमी असेंबली जो इजलास अॼु थींदो। 6 नुकाती एजेंडा जारी। स्पीकर अयाज़ सादिक जी सदारत हेठि इजलास थींदो। सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह पोलियो मुहिम जो इफ़्तिताह करे छॾियो। वॾे वज़ीर कराची जे इलाइक़े गुलशन आका खैर ऐं गडाप में ॿारनि खे पोलियो जा फुड़ा पियारे इफ़्तिताह कयो। मुराद अली शाह चवे थो पोलियो जी मुहिम 24 ज़िलनि में शुरू थी चुकी आहे। मुहिम दौरान 80 लख ॿारनि खे पोलियो जा फुड़ा पियारिया वेंदा। पोलियो टीम जी हिफ़ाज़त लाइ 4000 खां वधीक अहलकार साड़नि गॾु हूंदा। ख़दशा ख़त्म थियण ताईं रफ़ा ऑपरेशन न करण जी ख़ातिरी कराई वई आहे। मुनासिब मनसूबाबंदी खां सवाइ इसराइल जे रफ़ा ऑपरेशन जी हिमायत नथी करे सघिजे। अमरीका जो परॾेही वज़ीर ईंदड़ हफ़्ते विच ओभर जो दौरो कंदो। अमरीकी क़ौमी सलामती जे तर्जुमान जॉन कर्बी चयो आहे त अमरीकी परॾेही वज़ीर रफ़ा ऑपरेशन बाबति इसराइली अमलदारनि सां मिलंदो। ग़ज़ा में आरज़ी जंगबंदी परॾेही वज़ीर एंटनी ब्लिंकन जी टॉप एजेंडा आहे। घटि में घटि 6 हफ़्ता जंगबंदी चाहिनि था।